अरे दीदी तू हमने के झूठो के नहीं बोला देले बाड़ी तोरा दिक्कत बोलिए बताऊ अगर बहन के बियाह हो गई तो ना आ सकेली से तो हमरा के छोड़ के जो भूला जी बताओ अपन सास के तू देखा हमेशा मुंह फुलेले रहत आदमी सोचले कि ना जाता नहीं तो जा दे बूढ़ी ना फुलैले बड़ी हम नहीं की ना फुलैले बढ़िया से कहता सोनपुर मेला देखे लिए आज हम चल हम एक जाता कि जी की झगड़ा लड़ाई हमेशा करत तारी मुंह फुलेले रहत तारी ए पूछी जी कहानी अनु के बेगवा सरियाई जी चलनी कहानी अनु जी ए बुची काहे बाजी जातरू जाओ बताव तो लोग खातिर हम अपना पैसा से मछली मंगैनी अब सोचन ई के बनाई नहीं खाई का भइल कोई कुछ बोलल कुछ बोलले ना अब हम नहीं की चाहतनु के हमनी के वजह से रौरा से सास न तो बोलस काहे भौजी रहन चल नहीं खेब जात आदमी के देख के बोलनी कनी के आमा जी चली मिस देता ना रहे द मुंह चमका के त हमनी के नहीं बोल बच्चा बनी जा ना आदमी के देखा भौजी बूढ़ी के कहला पर नहीं खुजाई हमरा कहला पहल बड़ू जा समझ लू ना भैया ना रहनु तबे आइयो अरे दीदी तू तोरे बुढ़िया लगा थोड़ी नहीं घुसने गुड़े में नु बाउसन के अपने आदमी सोच रहे हैं कि जीजा जी ले लेबन गाड़ी आ उनकर गाड़ी पर बैठ के आदमी जाए तो कुछ किनियो ध्यान जीजा जी तो ससुई के आग लग जाए जान जो दहिया में छोदी रहे दी बनाई खाई अपन ना भौजी हमरा घरे आइल बड़ू जा बनाइम खियाइम तारा हमरा भी रहे के बारुए अब मन के हमेशा वैसे ही करियन तो नहीं बुझता अच्छा ना लागेला सब परिवार खुश रहेला नु बोलत चलत रहेला नु त तनी ठीको लागला अब ये बतिया जाके मम्मी जी से हमनी के कहम जे त कितना खराब लगी बताई देखो भौजी अब केतनो बाड़ू तो तू तो समझदारे होबू सास तनी मनी रहबे करेली टेढ़ हां देख रे दीदी कितना रहल त हेतना टेढ़ ना माई के हमनी के देखलिस नु कोई आइला त माई एक हाथ पर ना होई बनल सुन हो कल सुन अब तू अपन माई में मिलावे लगली माई तो हमनी के देवी भी अरे कि के करे के टोला मोहल्ला में ना कर देबले खिया पिया देबले अब सब एक जैसा ना होला एक विचार के स्वभाव के ना होला बोल अजय दी अब दूसरा खाती अब हमनी के दूसरे न होनी जाजी पूछी जी दूसरा खाती अपना उतार देले बड़ छता पे जन कल धोइले रहू नहीं खे जाए के सब ले मनी पलंग के बच्चा पोत के सुनो तरू नहीं खे जाए के पानी ले जाए दे फिर कब होइता के हमनी के घूम लेबल जी का भौजी ना ठीक नहीं खेलागत ना तो बोला के हमके भेंट करे के मन होई त भेंट कर लिए का तब भैया आइयन बारस त भेज हमरा भी देखा मछली बनावा तो नहीं चुपचाप खा जा आ चल के हमारा रूम में बैठा जा आ देख पूछिया ढेर हो गइल बे सियान होखे लगल तेरा भी बुद्धि भौजी जब जेन त हमें जी का करम तू ही बताओ तो ठीक लागत ते भाभी चलिए जेन त हम चल जाई जाय दिन जब इतना कहतनी नु तो आज भर रुक जाके काजी बुची जी कल सुबह रही निकल जाइए ठीक बात चलिए मसाला पीसे के बाद तो पीस कह दी अपन सास कहीं ठेठ के ना बोलेगा तो जानबे करिस के हम कितने थी नहीं बोल देम हमहू कुछ कितना बुढ़ी अपत कइले बढ़िया बोल देम ना नहर बानी बोल देम तब बाउरे लग जाई हमार भौजैया बहनिया आइल बे सब इनकर ढेर खातरी सने आ ढेर इनकर कपार पर चढ़ गइल बाड़ी सने मुंह आवट फुला के आ बैठल बड़ी हत्यारी नहीं लागत के कर खून पी के आइल बड़ी वैसे चेहरा बनैले बड़ी बोला ना मैं 1 मिनट में निकाल देम आइल बड़ी सन 4-5 दिन रहिया सन तो जइया सन ना बाप हो बाप है हाथ ना बहिंगवा हो जाई हम कब सपनों में ना सोचले रही हो शिव गुरु है बताओ 4 दिन के बिटिया आइल अपना मन से अपना रुपया इतना धैले बिया बाप के कमीनी की भातार के कमीनी कि कवना सतरोहन के कमीनी धैले बिया हो कि बड़का बड़का बरारी बना के भौजाई के बहन के खियावतिया अपना मन से चट दनतिया बउआ हमार दोगला बेटा टन देगो स्कॉर्पियो की कोची त निकलस लोन भरी हमरा नाव से गाड़ी आ ससुरारी के मेहर बोला के आ जाता सोनपुर मेला देखे बरारी खियावता साली सरहज के खिया नती खिया भांटा काहे लेके बैठल बने जी धर हमरा के चोखा बनावा एक दू को भुंजिया क दे धर तेल काहे मम्मी जी अब ठीक लागत ता न हैं पहले हम देखत रहनी हमर बाबूजी आवत रहलन तो रौरा मिश्री के देत रही पानी पिए खातिर अब वो अपन भौजाई के बहिन के बोला के ए जिगे रखती है ए खुशी मैं ते काहे अब हमरा के माने एथी करते रे ना ई मत जानी कि हमरा के दोषी ठहरावती हम दोषी ठहरावत नहीं कि रौरा हम आज चाहे तुमको नकल टाइट कर दही लेकिन हम नहीं की चाहत नु कि हमरा बेटा से बहासा बहसी होखो नहीं हमर लइका से बताओ हम का करी नहीं ना चाहत हम वर्गनी सीधुआ ई रौरा सोचत नहीं का ओकरा से मुंह बोली हो जाई ना त मैं झोटवा कबारती एक डरे से रौरा नहीं की बोलत ओकर मने हमर सासिया का के माई एक ओकर मने डर बहु डर हमरा नहीं हमरा लाज ले है बहु इतना ताकि ए अम्मा जी कहनी हनु के चली ना मछरिया हो गई खाली बुची जी बोलावा तनी चल रहे थी कर बना खाई जा चल आजी
मतलब छोटकी के भौजाई हो तो हमरो भौजाई लगबू त कहतनी कि छोटकी के आवेल फर्ज बनता ही त नाता के आवे फर्ज नहीं के ऊ बनता कहली चाहे हम कहली हित त कहाँ बड़ी मुके जक मालिक भैजा त मालिक न भैजा ही त नाता के आवेल फर्ज नहीं के बनता गाड़ी के पूजा करे आइल भैजा ए जक मालिक भैजा गाड़ी के जी लियल बता अपन त हमनी के कहाँ बढ़िया बाबू त वो इनका गांव के ऐसे नाम काहे कहतनी ए अम्मा जी माने हमनी के अइला से रौरा दुख बा हमारा काहे के दुख में कह बची दीही हमारे जो अधिकारे का बा तू लोग मालिक बाऊजा तू लोग आवत हो जा बरारी बनावत हो जा खाता हो जा ऐसे मत कही राम का अभी सब धन बाजी कुछ ना खाली कुछ ना नाम से कनिया नाम से ई सब नहीं काम खे के तो नाम काहे जो ना घर में आदमी बेटी बहन दे देला फिर उ जा आदमी आ ना सकेला जान बेटी बहन दे देवेला त बेटी बहन वो घर के मालिक ना जले ओकर सास ससुर होलन बेटी बहन अपने मन से केहू के बोला के जे धर्मशाला ना खोले गोतिनिया मन नंदी के शिकायत इहो घर में एगो रहल बिया। आज तक ले हमर बाप भाई नहीं खन से आइला आवेला जता दुआरिये पर से चल जाला मजाल नहीं के अपने बाप ने मीठा पानी दे दी जैसे हम ना दही करके हाँ। ए तो तहार न दबी आ उ अपना मन से तारा के बोलैली अपना मन से बहिन के बोलैली अपना मन से रखा अरे मेन बात बाकी चाहत आई जा कि घर फूट जाओ मालिक उ बन जाओ ई लोग के मजा आ जाओ मालिक बन जा जाई लोग जाके देखी त मम्मी इनका गांव का रिवाज हो बेटी घर जाके मालिक बने के आ बिगाड़े खातिर अपन बेटी कोई ससुराल ना में जा चाहेला अम्मा जी ना रउआ अपन चाहन के हमर बेटिया कनिए बनल बिया आ तलिए से निकल के बहरी काम करे लगा अलगा बिलगा होके धन कटनी करे लगो रउरे बताई अता तो लोग लेखा भौजाई बहिन हो खेत जाके राज करी दादा छिपाहुरी तो उ घर टूटी ना तब जुटी बच्चे बुरा मत मान देखम तारा के की कर हम पर तोख देता नहीं आइए के माने हम बुझाता कि गलती के ठीक बा माने हमनी के हित नाता के बड़ी इज्जत करने जा तारा से हमरा कोनो लौकत नहीं नहीं खे के तना इज्जत करी ना चलो जा अब तू का खोइबू भंटा के चोखा काम धाम है ले पंजामा सुबह टिकुली से अपन झाड़ ले पाइजे हां जी मम्मी जी जे जाता नहीं हम बना देबे जी बढ़िया धंधा बाटे बेटिन के नीम घर बिया क के 10 दिन हो जा 10 दिन हो जा 10 दिन ननद घरे रहला हां जी छुछुआ के खाए जी के आदत बा एकरा जब बनाओ कर हमनी के मछली नहीं खे खाई झूठो के ना पूछी जी हम रखत नहीं एकदम से कि रुका हमनी के गोइले में भालाई बा हां उठा जाओ गो जा लाजवाइए दिन आवता ही जी चुप्तर दाब के बैठे हमारा भी दाल ना गलेला अम्मा जी चली खाली ई हमरा के कहन तम खाई बताओ खाए के तो हम खाई लट्ठा लगा के खाई अभी काहे के खाई पहले हो जाओ घर में एकजुट तब खाई कहे ना बाप रे बाप ओकर गोड़ जमीन पर बा हो एगो हम ही पागल रहनी हमरे पागल कुकुर कटले रहे ना कि अपन भाई के ना भौजाई के कोई के ना हम बहिन के बोलाई ना हाँ एकरा से तो बढ़िया उहे ना करतिया बुढ़िया हमरा सटिया के रख ले भाई हमेशा ऐसे दब गइल बानी तो एगो आइल हिया चढ़भा के हाँ आई हो भगवान जी हम तो कभी सोचले ना रही कि ऐसे छोटकी कही हाँ का जी दीदी माने कि नीक काम करता नहीं है ना का कहीं हो का कहिनी बुझाता ह? कि आवत छाती उतान करके जे मारे काम मारे करत खातिर रहने ठीक नु काम छोड़ के नहीं का हमारे भौजैया के बहनिया के मार लजबैले बनी जा का लजवैले बन जा ठीक है ना कह जा आके भर भर थरिया खात ही जा अब फोकट के मिल गइल बा मार देखी हुर रहल थी जौन टंकी ना रौरा मम्मी जी कइले बन जा ना अगर रौरा नहर के कोई आए ना पानी पिया देनी ना तो एकनिया हम अपना मन के नहीं खी ठीक बा सब हम सास के ऊपर छोड़ देले बानी अरे मम्मी जी बोलावे ला कही ना तबे हम देखी दीदी जहिया उतर ना तो ये जान गनी के दो मुहावा साफ नहीं रौरा अच्छा तू बड़ी चिकन की हड़ू कह तनी दू हम साफ त कह तड़ू तू ठीक नहीं खलू का कह ना तो हमारा परिवार के बारे में बोली मत अब बोले वाला रौरा कोई ना हनी जन्नी नु हम नहीं की बोलत हम काहे के बोलब सास बोल ले भाई हम नहीं की हमनी के बोलत लाज ले जा हमरा से नहीं सन कहते त एकर मतलब ई ना फल के कोनो कुछ बोल बोला दिले जितना हई रही इतना त ननद घर या के 15 दिन बैठ के ना खोई काहे नहीं है सन काहे नहीं है सन आदमी ना चला का नमे भौल जाएगा ना तो तू ना चलू अपन बहिनी चुपचाप रहा ना जाई ना चलू। इतना जाके गोर के बैठी ना पहन के ठीक बा आइल बड़ू अरे तू हमरा हमरा सबसे ना लोला हाँ, चलावल आ लोला लागल दोनों बेकार अरे बाप रे बाबू झात नहीं खेकलो तू तो लोला पर गोला गिरा देबो यो जान ले तू चिकन की का अपना के जाने रौरा गिरावत के यही से सब कुछ सोचता जी ये का सोचो कि मतलब आई ना त सासो जैसे छो बड़की को तीने का हम एथी कर दी सटिया दी अरे मारा जान मत जा, बुझ करी जा। हां खाली सासे के हम एथी समझी ना तबे हम शांतो रही ना आ तू कवन गली के घास हड़ी तरा से तू बोलबो तो हम डेरा जाई में अब तो बाग जैसा एथी लड़े खातिर भाई बताओ एकर भौजी कितना लड़के थी बदमाशी नहीं किया हैं जाके लड़ाई लगवा देलसिया कि नहीं कोई मम्मी जी को हम बत्ती हां